बरचका एंग्है आयो बाबा, एंग्है भाई बहिन और हेद्दे गेच्छन ती बरचका एंग्है धर्म अगुवा चितरंजन ददस और धर्म अगुवा सुखू बाबस और भी धर्म अगुवा बरनय और नम्है इन्नन्ता मुख्य अतिथि पूजा लकड़ा और भी धर्म अगुवा वगैरह दे रअनय। आरिन नामे मा धरते हुए और बैदिन के सौंसे जियन ती जय धर्मेस नने। हाँ, तो इन्ना ई कीमती समय नू, इन्ना कीमती समय ओन्द्रआ की इन्ना ढेर गेच्छा गेच्छन ती एंग्है आयो बाबा बरचका रअदय। इन्ना एका पद्दा हूँ काला की नेता तो मा खट्टका रहचकम, पर इन्ना चाला अयो गही इन्ना कीड़ा एरा की, इन्ना यूट्यूब नू एरा की होरमर इन्ना बरचका रअदय। एंगा गे इन्ना बहुत इन्ना खुशी लग्गा लगी। इन्ना खुशी लग्गा लगी कि इन्ना ओन बक्सा पैसा हूँ रओमकन, पर भी इन्ना खुशी मा लगोमकन, इन्ना मा पुरओमकन, पर इन्ना बहुत खुशी लग्गा लगी। इन्ना बखल नू, बखल धरम पद्दा नू, इन्ना दादा बगय और दाई बगय इन्ना बहुत इन्ना कार्यकर्ता नंजय आरिन हूँ इन्ना एंगा सौंसे जियन ती जय धर्मेस नने। हेलो। हाँ, तो इन्ना उल्ला नू आयो एंग्है एड़पा नू बरचकी रहचा, एंग्है एड़पा नू बहुत इन्ना दुख तकलीफ रहचा इन्ना। इन्ना बहुत इन्ना दुख तकलीफ रहचा इन्ना। पर इन्ना आयो इन्ना विश्वास नंजन और एकासे इन्ना सेवा पूजा नंजन इन्ना। आने इन्ना बहुत किसिम की बाचय। पर इन्ना मा मेंजन, आयो इन्ना बालियन, अगर नीन साच गिया आयो हिकदी नीन, तो एंग्है एड़पा नू इन्ना जरूर नीन सुख और शांति चाहिए। इन्ना आले इन्द्रिम भी बओर, पर इन्ना निंगन आखिर एकासे इन्ना चाली नू पाली नू, इन्ना जगह चिचकी इन्ना आयो गही रूप नू रअदी, इन्ना नीनिम एका मेगा इन्ना हिसगा पुटगा ननोर, उर्मिन तारके, उर्मिन भितराके, और दव लेखे एंग्है एड़पा नू सुख और शांति चिके। और एका आयो बाबा गही जियन का सुख शांति चिके। बाकी इन्ना विश्वास नंजन और सेवा पूजा नंजन और सेवा पूजा नन्ते हुए बहुत इन्ना एड़पा नू सुख शांति ख़क्खरा। इन्ना साल भर उल्ला ई तारीख, ई उल्ला दिन रहचा और झंडा चिचकचकम, एन्ने प्रार्थना सभा हुई कचकम छोटा मोटा और सोचालकम अब आगे साल तो बीता केरा, अब एकासे बीतो बाकी, पर इन्ना चाला आयो धर्मेसिन आवाज नंजकम, आयो, इन्ना नीनिम रअदी, एका भी ना, एन्दरा हूँ काम भी शांति नना, हुरमिन पूर्ति ननके बाकी इन्ना आवाज नंजकम। इन्ना हुरमिन पूर्ति नंजा, और इन्ना एरा लगी इन्ना, एरा की इन्ना बहुत खुशी लग्गा लगी। इन्ना चितरंजन दादस गही और इन्ना प्रतिमा दाई, इन्ना आद मा बचकी रई मा दाई ता प्रतिमा दाई गही और चितरंजन दादस गही आशीष दुआ, एकासे एंग्है एड़पा नू आशीष दुआ चिच्चय। अन्नेम इन्ना बहुत इन्ना खुश रअदम। प्रतिमा दाई गही अदी गही हूँ इन्ना नाम इन्ना लगी बहुत अदिन धन्यवाद नने। हाँ, तो एन्ने इन्ना बहुत गेच्छा गेच्छन ती आयो बाबा बरचका रअनय। तो एन्ने लेखन नमा भी ई बखल पद्दन ता आयो बाबा गरिन हूँ बअन, दादा गरिन हूँ बअन, नसगो गरिन हूँ बअन, दाई गरिन हूँ बअन कि इन्ना एंगा हूँ लग्गा लगिया कि इन्ना छोटे छोटे खातिर होआ कालेन तो बहुत उल्टा सीधा सोचना बाकी एल्चा लगियन, पर इन्ना एरके और इन्ना दव दव एकासे इन्ना कत्था तेंगोर, अदिन जिया नू इन्ना अमल ननके और इसका इन्ना प्रार्थना सभा रओ, तो एन्ने एन्ने दव लेखा आयो बगय होरमत इन्ना कालोत और एकासे इन्ना कत्था तेंगन ना अदिन होरमय झोला जिया नू उइया की अमल ननके और इन्ना ती नेकान हूँ निंदा शिकायत अमके नना। इन्ना बहुत बहुत नम्है समाज ता नना गही बदुन खतरका रअदत। से ले इन्ना एकाम इन्ना धरम नू, एकाम इन्ना, एकाम समाज ता आलर अन्न पूजा ननय, अन्न पूजा नना नेका हूँ बओत, होरमत इन्ना जिया कया गे, एड़पा पल्ली गे सेवा पूजा ननोत, तो नेका नू निंदा सिकायत